माँ, तुमने मेरी बात पे यकीन कोनी करया। तुमने बेरा है, इसने उड़ै करे के है? माँ, 2 मिनट का गुस्सा नै घर बर्बाद कर दे है। तो करणा के है भाभी, अपणा भविष्य अर अपणे बाळकां का भविष्य बणाणा है ना, तो तमने न्यारा होणा पड़ेगा। अर तू मेरी बेटी होके इतने दुख तकलीफ सहन कर लिए, कम से कम एक बारी घरां फोन तो कर दिया रे। आवांगे यार, के करा, घर नै जा पाछा नै, नू बेरा ही कोनी पड़ता, 7 दिन हो गए। हैं? अच्छा, तू टाइम पै आ गया था, 10 दिन में आया था तू। के करां यार? चलो कोई ना यार, तू चल्या जाइए, मैं कर लूंगा तेरी ड्यूटी। तड़कै नहीं, परसों आऊंगा फिर मैं। हाँ, चलो, ठीक सै तो, ठीक है, ठीक है भाई। हाँ, आ लूंगा परसों मैं। करड़े काम हो गए कंपनियां के भी। थम आए हो ना, जिब तै थमने मेरे तै एक बारी बात करी है ढंग तै? कै दिन हो गए थमनै आए? एक काम कर लूँ फिर मैं, उड़ै तै इस्तीफा लिख आया हूँ अर आड़ै बैठ जांगा, लेकिन माँ नै जवाब देगी तै? ना बाबा ना, माँ का नाम ना ल्यो, अर मैं के थारे तै नाटूं हूँ, थम ड्यूटी ना जाओ। और तू के कहणा चाहवै है, नू बता दे। अपणे ब्याह नै कितने दिन हो गए, एक बार भी मन्नै हंसते कोनी देखे हो। अर वे देख लो जेठ जी, कितना ख्याल राखण लाग रे जिठानी का। अक तेरे खातर यो ल्याया हूँ, आज तू फिराक पहर ले, आज तू सूट पहर ले, आज इस रंग का पहर ले। अर थम तो देख लो, कितनी मन्नै तो साड़ी सूड़ी बांध राखी है, एक बार भी नू ना कहो तू सोहणी लागै है। अच्छा, ये जो इतना तन्नै भाषण दिया है, इसे खातर दिया है कि तारीफ करूँ तेरी, हैं? थमनै भाषण लागै है? बहू बेटी काम करते अच्छी लाग्या करै घर में, ठीक सै, काम कर ले घर में। अर वो तो रांडिया है, खामेखा लाग्या रहे है उसके आगे पीछे। बस रहणे दो, थम तो लाग गए है, अगला का ध्यान रखै है ना। काम कर ले। कसूता खड़ूस है, एक दिन भी प्यार तै बात ना करे। अच्छा, मैं और बैठ के फिर जाऊंगी, भूखी मरती है बेचारी का। के करण लाग रही हो? छानी गेर के आऊं, छोड़ दो ना। डट जा, एक बात बता, तेरे ये काम बाटा है? तो काम तो करणा पड़ेगा, अपणा घर का काम, किसे बाहर का थोड़ी। अरे पागल, मास्टरनी है तू। तो ठीक। फिर क्या हो गया? अपणा तरीके तै रहा कर, ओढ़ पहर के ना। अरे यो देखिए सूट, यो ही बाटा हो तेरा? ना, सूट तो घणे हैं। अरे या टिक्की, या टिक्की, या ही पसंद सै के? कितनी ले रखी तेरे खातर पत्ते टिक्की के। तो फिर? ड्रेसिंग टेबल है ना, कति लद रहा है। हाँ, वो तो मन्नै बेरा के सामान घणा है मेरे पे, पर एक बात बताओ, मास्टरनी के काम कोनी करे? वे के घरां बैठी रहवे है? मेरी बात सुन, और मास्टरनी काम करती होंगी, लेकिन या मास्टरनी काम कोनी करे, जब तक जीतू मास्टर जिंदा है। मेरी बात सुन, देख, खुद घर का काम है, किसे दूसरा का कोनी, और मैं करूंगी नी तो और कौन करेगा? अरे तो फिर तू क्यों लागी रहे इनके, नू बता। वा है राकेश आली बहू, वा कोनी कर ले? किसी बात करण लाग रहे? वा घरां काम करण लाग रही और मैं घेर का संभाल लूं, तो मिल बांट के काम हो जावे है। मिल बांट के हो रहा है, तेरा काम यो है, अपणे नई नई ड्रेस पहरया कर, आई समझ में बात, और सज धज के रहा कर। मैं कोई नई नवेली दुल्हन कोन्या जो मैं सज धज के रहूंगी, और जिसा मेरा काम है ना, इसा हिसाब तै मैं रहण लाग रही हूँ। मेरी बात सुन ले, घर नै चाल, आई समझ में बात, या छानी तो मैं आप गेर आऊंगा, नुए लागी रह सै। के काम करे थी? काम तो सारा नू का नू धरया है। नू का नू? माँ, सारा काम कर राख्या मन्नै तो। के कर राख्या है? हाँ, पर दिखण लाग रहा मन्नै। हे यो ऊपर तै लेके देख, काम तो कर राख्या बढ़िया आला है ना, सफाई करी होगी, पर अपणे थोबड़े की। वे देख, प्याज के छिंतक सै वे नू के नू धरे सै ओड़ै, इसनै सफाई कहवै सै के? माँ, थारे आगे ना करे था सारा काम, देख लो। मैं घर नै थी? म्हारे आगे? अच्छा, इसका मतलब मैं घर नै हूँ तो काम हो जाए है, मेरे घर तै बाहर निकलते ही जड़ै था उड़ै ही रुकणा। माँ, सुबह 4 बजे उठूं हूँ और रात के 11 बज जाए मन्नै काम करते करते, फिर भी थम नू कहो हो। हाँ, काम तो तू करे ही सै, मेरे सामी जबान लड़ाण का, और किम्मे कोन्या, जितना मर्जी बुलवा ले तेरे तै वो बोल लेगी तू। अरे चार काम में तन्नै जे 11 बज जाए है ना, तो तेरे तो बस के कहूँ मैं, मेरे तो शब्द खत्म हो लिए तेरे तै किम्मे कहण खातर। इबड़ मेरे सिर पे ही खड़ी रहेगी, किम्मे काम भी करेगी? एक घूंट चा तो तेरे तै प्याई कोनी जाणे। माँ, बनाऊं हूँ मैं। हाँ, वा भी मन्नै कह दी, जिब मैं बनाऊंगी। अपणे आप तै तन्नै किम्मे कोन्या याद रहंदा के? मैं टाइम पर चाह बना के दे दूं, टाइम पर सारा काम कर ल्यूं। मैं जे किमे कह दूं हूँ तो काम हो जा है, नहीं तो जड़े धरे है ना, ओड़े धरे रह जा सारा काम। बेरा कोनी किस घड़ी में तने ब्याह के ल्याई थी इस घर में। आगे ने मर ले, बना ले तावळ करके। हाँ, देख, इब आओगा मजा। संतोष ने तो मौका पाणा चाहिए किमे न किमे सुणाण का। अर मन्ने के चा पीणी है, दो बार तो पी ली थी। हे रुक, कित जावे है? चाय बनाऊं थी बेबे। सुणाई माँ की बात? माँ की बात तो सुणाई। अर थम क्यों हंसण लाग रहे मेरे ऊपर? मौका मिल गया, देखा थमने भी। हे, तू क्यां तै ताती होण लाग रही है? मन्ने क्यां का मौका मिल गया? माँ मेरे गेले भी न्यू करया करदी। जी, बात बताओ थम, सारा काम करूंगा आगा आगा, फिर भी माँ ने इतनी सुणावे मेरे तै। ए, कोई बात ना, काम कर अर जी ना कर, माँ ने तो कमी काढणी ही काढणी। बूढ़ी ने पूरी सासू बन रही है। तो सासू तो बनेगी, अपने नखरे जो दिखाण लाग रही है। अर बहू आ रही है भले घरां की, जिद बात आ रही है माँ ने। जे औरां की तरियां करे ना इसके गेले, तो बेरा पड़ जावे। इसकी ना अपने धोरे पार पड़ रही है। फिर तू कहना के चाहवे है? मतलब किते और भेजेगी? मैं तो कौन हूँ भेजण आली? हाँ। आपां ने भेज सका है। हाँ, तो या बात ध्यान राखिए। और काम है ना, थोड़ा साफ सफाई तो कर लिया कर। और ऊँ भी आदत हो जाएगी तन्ने भी, क्योंकि मन्ने भी आदत होगी ये बात सुनन की। साफ सफाई आगे करती कोनी, थम के देखते कोनी मन्ने? एक करे है, पर माँ का है ना, बेरा ना के फतूर चढ़ रहा दिमाग में। करया काम पे है ना पाणी फेर दे है जमा ए। कितना है किमे कर ले और कितना है ना कर ले। या बात तो सही कहो थम, ठीक है करो थम। मैं तो कुछ ना करूँ, मैं तो माँ के तेरी बात सुनन लाग रही थी। हाँ, पूरा मजा आ रहा होगा बात सुन सुन के ना। ये तो नू क्यों करन लाग रही है? ठीक सै, मैं चाय बना लूँ ना तो फिर छो में आओगी बुढ़ी। जल्दी बना ले और फिर घेर में चलांगे, उड़े चाल के बात करांगे दोनों बाहण। हाँ, ठीक सै। जल्दी बना ले। हाँ, ठीक, बना। मैं इतना संभालूं माँ। थम पियोगे के? हाँ, एक कप बना लिए मेरा भी। ठीक सै। हाँ भाई, मैं पागल सूं? पागल की बात होगी भाई? मैं एकला लाग रहा हूँ, तू मोबाइल के लाग रहा है, धर दे इसने यार थोड़ी देर। तो तू पागल है? मैं तो अपना काम करूँ सूं, बता के मोबाइल के लाग रहा हूँ तो के टाइम पास करूँ हूँ कि मैं करन लाग रहा हूँ? और रही बात पूलियां की, तो वो आप कर लेंगी, रोज उनके दो दो चक्कर लग गए हैं प्लाट के। आज छुट्टी का दिन था, ठीक सै, तेरी भी छुट्टी है, मेरी भी है, थोड़ा बहुत कर लेंगे, वे सारे दिन लग गिन रहे हैं यार। घणा चक्करां में ना पड़या कर, आई समझ में बात? इब सारे दिन तो उड़े ड्यूटी पर रहवां, एक आधा दिन यो टाइम मिले घर में रहने का, यो इसमें लग गया रहे, किते पूली, किते और किमे, किते किमे। पर तू माँ के नाटा रिया बात है, माँ के तूने आँख उभरी भाई। अच्छा, माँ के किसी की चाले सै? चाले के उसकी? तो इन्हें लगा तो ले, ले मैं आऊंगा। तू ये लगा ले, मेरे धोरे फोन आया उसका, प्रोग्राम सै गाम में। किसका? अरे मेरे दोस्त का प्रोग्राम सै, उड़े बुला रख्या हूँ। अरे क्या का प्रोग्राम भी होगा, प्रोग्राम सब ले। सोटण सै आज। ठीक। उसका सोनू को छोरा हो रहा है। हाँ। मेरे तो न्योंदा कोनी दिया यार। अरे तेरे नाम का मैं खायाऊंगा और मैं पियाऊंगा, ठीक सै, तू अपना काम कर ले। अच्छा, मेरा काम मानना तो सै कोनी। तू मेरे नाम का काम कोनी करता। काम कर ले, बोलो बाला, जान दे मन्ने, वार हो सै। तू ये करण का बण्या है। करड़े काम हो गए भाई, हम लगावां भाई। हाय ज्योति। हाँ बेबे। नू बता, तेरी साड़ी तो बहुत सुथरी है, मेरी भी मंगवा दे। या इब गाम जाऊंगी ना, जब ल्याके दूंगी, मेरी माँ ने ल्याके दी थी या तो। अच्छा, मैं सोचा ऑनलाइन मंगवाई है। चल, आजा। तो या धर्मवीर की जोड़ी कड़े चाली? ब्याह में जाऊं सूं। चलोगे? हमने बेरा ही कोनी, किसके ब्याह में जाए? किसका ब्याह में जाओ? इनने किसका ब्याह मांड दिया? म्हारे तो कोई साली भी कोनी। तो इस तरह वो जाएंगे। तो म्हारे तो कोई साली भी कोनी। तो के बात होगी? नू बताओ थम, प्लाट में जावां हां और कड़े जाण जगह सै? नू प्लाट में। क्यों? क्यों ओए राम। सिंगर धज के बेरा ना किसने दिखाना चाहे? ना सजांगे ना, फिर के कहेंगे गाम आले, गली आले? नू कहेंगे, इनका ना तो खाण है, ना नहाण है कुछ। बहू बेटी नू रहा करे। अच्छा, अच्छा, शान बनाने खातर है। चलो, ठीक सै। रोटी तो बनाए होगे? ना, माँ बनाओगी। ए, क्या ने? ये गुस्से में क्यों आ रहे हो? ये ब्याह में जाओ, उड़े जीम में चल पड़ेगा, आप भी तो जीम के आए, चलो। थम बात ऐसी करो। झूठी पतल ठाण की आदत कोनी, थमे जाओ। हाँ, हाँ, माँ भी ठा ली, झूठी पतल। जाओ, जाओ, जाओ। हम तो खा के आवांगे। इसी इनकी माँ और इसे ही है। इसे ही है। इन तो देवे जवाब भी ना दे सका। या भी जिद ए करती सै, नू कोनी, थोड़ा बहुत। बस ये और रह गया, इसने और कर दे, साइड दे से। ज्योति, ये छोरी बेरा ना के करती रहवे। हाँ बेबे, के करे थी? के करूँ थी, बैठी थी। ए ढिंडा, मैं तेरे तै नू कही थी, वा पुली इकट्ठी कर दिए, बैठ गई उड़ै आके नै। तुम किसी बात करण लाग रहे हो जीजी? मैं वो काम करण खातर आ रही हूँ। ना, या बात भी सही कहा। तू क्यां नै काम करण खातर आ रही? मैं आ रही हूँ। कोई सी भी ना आ रही। तुम तो खामखा लाग रहे हो काम करण खातर। नू बताओ, घर ना तो टाइम मिलता कोनी आपां नै, ठीक है? ये बाहर नै मिला है, दोनों जनी चाल बतलावांगे। हाँ, या बात तो सही है। और घर ना तो वाए बात है, वो चौकीदार बैठा है ना एक सिर के ऊपर, वो ए ना बतलाण देवे किमे। उसकी नजर बना नू रहेगी, कद उस कमरा में, कद उस कमरा में, के बतलाण लाग रही है, के नहीं। चल कोई ना, आपां अपणा बारे में बात करांगे, आज बैठांगे। सही कह, वा बूढ़ी तो नू ए करती रहेगी, अपनी के सै, उसकी तो आदत खराब हो रही। मेरी बेटियां नै घर तो टाइम मिलदा कोन्या, नू बेरा सै नै, घर नै तो या आगे बैठी है, मेरे आगे किमे बात कोन्या कर सकै नै, उड़ै बैठी बैठी निरे चुगली पीटदी पाऊंगी मेरी। इबे खांसी उठ रही है। फूलन देवी स्यामी खड़ी है। खुसर फुसर ना करो, उड़ै आगे नै आ ल्यो। आगे माँ। हो गया के टाइम थारा आण का? के बात होगी माँ, घेर में जा रही थी? हाँ, घेर में जा रही थी, वो तो मन्नै बेरा सै। हैं? माँ, आड़े क्यों बोलण लाग रही? भीतर नै चाल ना। हाँ, हाँ, जरूर, आ जाओ। इतना तो मन्नै भी बेरा सै, आगे नै हो ल्यो। अच्छा, तो उनसे खा। रुकोगी भी दोनों? जाओ कड़े सो। मन्नै नू बताओ, कितनी चुगली पीटी आज तमने मेरी? माँ, चुगली? ना, ना, ऐसी गलती में हम थोड़ी कर सकां। हाँ, तम के सोचो हो, तम मेरी चुगली पीटोगी, अर मन्नै बेरा ना लागे के? आज तक इतने साल हो गए मन्नै, पूरा गाम में भी जे कोई मेरी इतनी सी भी बात कर दे है ना, तो मेरे उसे टाइम या खांसी अर गला दुखन लाग जाए है। अर मन्नै बेरा है, आज या चुगली तम दोनों ने करी है। ना, ना माँ, हामी उड़ै बात थोड़ी करण जा रहे थे, हम तो काम करण जा रहे थे। माँ। काम की बच्ची हो, मन्नै नू बताओ, दोनों ने जाणा जरूरी था उड़ै? फिर माँ। घर में भी काम होंदा होगा, मैं भी तो करया करदी एकली। माँ, पहला डांगर थोड़े थे, अर इब तो। इब के हो गया? इब 10 होगी? एक के तो लेके आए सां फालतू। अरे माँ, फिर पूली इकट्ठी करनी थी ना उठै, तो पूली भी इकट्ठी करके आए हम। तू रहण दे, एक दूसरे की सफाई तो नू उतारेगी, जवाब तैयार रखेंगी। मन्नै बेरा है, उड़ै सारी बात नू करके आए होंगे ना, माँ किमे पूछेगी, इसका के जवाब देणा है, या पूछेगी तो इस तै किमे कहूँ तो जवाब तेरा रहवै है, तेरे तै किमे कहूँ तो जवाब इसका रह है। अरे तम रहण द्यो, सासू सूं थारी, तम कौन सी पैड़ियां चाल सको हो, के बोल सको और कड़ै के कर सको, सारा बेरा मन्नै। माँ, घेर में काम घणा था, मन्नै गोबर बारी करे, इसने गां तै पाणी पिया, पूली इकट्ठी करी। तो अकेली भी तो कर सके थी। एकली पे माँ इतना काम। क्यों? इस काम तो पहला भी तो होया करदा, इब के हो रहा है? के गाड़ी ने देख के पाँव भारे होगे थारे? ना माँ, या गेला ला के करवा। तम रहण द्यो, मैं थारे तै बता दी है, ना मौका दिया करो मन्नै कि मैं थारे तै किमे। के धरया सै गेल नै? माँ। के धरया सै? ताई देखण लाग रही है। तो देखण दे, उननै भी तो बेरा लागे भी मेरी बहुआं के के काम करै है। माँ, उननै बेरा अच्छा भला के सारा घर का काम। अच्छा, ये म्हारा घर का बाहर की देखेंगी के? तो थामनै तो दिखता। ले। माँ, धमका ल्यो, गाली दे ल्यो, लेकिन मारना गलत बात है। अच्छा, इब या काल की आईड़ी मन्नै बताओगी के सही है अर के गलत सै। जितनी है ना, उतनी औकात में रह ले, नहीं तो इसतै बूझ लिए के सूं मैं। ज्योति, के करण लाग रही है? माँ के स्यामी ना बोले, चुप हो जा। ओ महान हस्ती, इसतै सिखा के ल्याई है उड़ै, अर इब भली बणन लाग रही है। माँ, थारा भी कोनी बेरा, ना तो थाम इन्ने की अर ना इन्ने की, अर वो कह्या करै ना कि अड़िया दड़िया काजी के ऊपर पड़िया, सारा कसूर मेरा ही लिकड़ जाए फिर। अरे ओ काजी की बच्ची, भेजण आली सूं मैं इब तन्नै उड़ै। अरे बात सुन ल्यो मेरी, काम पड़्या है सारा कर ल्यो। हाँ, अरे एक बात और, आज के बाद में घेर का तो काम तू करेगी अर घर का तू, नहीं तो मेरै खांसी उठेगी, दोनों गेली होगी तो उड़ै, मन्नै बेरा सै सारा। फिर माँ। बस, आगे नै हो ल्यो। तू मेरा मुंह कानी के देखै है? ले संतोष, बढ़िया जी सा आ रहा है, बस मौका चाहिए इन्हें सुनाण का। ये नू ए सूता हुआ है, अर अपन के है, काम तो करे ही सही है, पर तन्नै सुनाण तै मतलब सै किसे न किसे न। राकेश, जिसा यो भाई साहब है, तन्नै बेरा ही है। इसने तो अपनी बहू की जे बिंदी होगी रे, चूड़ी होगी रे, ये लिपस्टिक का पाउडर ये होगे, इन तै फुर्सत कोन्या, उन्हें का ध्यान रखी जा है। अर तन्नै भी आए नै 10 दिन होगे, के बात है, तन्नै भी यो ही काम शुरू कर दिया के लुगाई का ध्यान रखना? मन्नै? हाँ। कमाल करे है माँ, उसके धोरै बैठे अच्छी ढाल कोनी हूँ मैं एक बार भी। तो 10 दिन हो गए भाई, काम धंधा किमे संभालना सै के कोन्या? तो मैं तो कुइयां खेत में चला जाऊँ, संभाल आऊँ खेती ने। और कुइयां प्लाट में डांगरां ने संभाल ल्यूँ हूँ, अर इब आया हूँ ना, तो मैं थारे धोरै बैठ्या हूँ बस। एक बात बता मन्ने, डांगरां की संभालनी तेरे तै किसने कही? ये दो ल्या राखी, ये के करेंगी, ये किस काम आवेंगी? इन्हें मंदिर में बिठा के पूजा करूंगी के इनकी? अरे ये भी लागी रहे मैं तो। रहण दे, देख, मन्ने बेरा था, इसका झूठा खा लिया था ना, जिब्बे तन्ने मेर आण लाग गी, नहीं तू तो इसा कोनी था। इसका झूठा खाऊं और तो मैं। माँ। पूजा, ए बेटी, के बात होगी? रोवे ना, बात बता मन्ने। माँ, मन्ने घणी बार फोन कर ली भाई और ना तो ये फोन ठांदे, और तन्ने बेरा के मेरे सासू ने पिटवा दी मैं। तेरी सासू ने? हे रामजादण, इसी बेकार सै वा। मन्ने तो बेरा ही कोन था, मैं तो नू करूँ थी, ले चौधरण जिसी तो कोई लुगाई कोन्या। अरे उसने के बेरा, बहुआं ने इज्जत तै किस ढाल राख्या करे है। मेरे तै बूझ ले यार फोन करके। माँ, कितना ए काम करवा कर फेर नू कहे के तन्ने करया के, आराम दे आपका बेटा ने सिखा दे, और नू कहे बहू तो मेरा आगे बोला है। हे भगवान, देख, थारे तै कहूँ थी ना, पर तमने टाइम कोनी लागता ना, अपनी बेबे धोरे चली जा, उड़ै पूछ ले उसने किमे राजी खुशी सै के नहीं। बेरा नी माँ, मैं तो रोज फोन मिला मिला छिक लेंदी, आखिर में आणा ही पड़या। अरे मन्ने नू बताओ, इसका फोन क्यां तै कोनी उठाया तमने? कद मिलाया था? बेरा नी भाई, तेरा मिलाऊं, तेरा स्विच ऑफ पावे, इसका रेंज तै बाहर पावे है। बोल। सै भाई, स्विच ऑफ कदे कोन पावे भाई माँ अपना तो। इब तम के कहना चाहो, या झूठ बोले है? हाँ माँ, मन्ने झूठी बनावेंगे इब, आप में खोट लिकड़ गया जब। मैं तो झूठ की भी कोनी कहंदा। बस, रहण दो तम। क्या तुम्हारा तेरा नू बता मन्ने तो। भाई, नू ले। काम कोन करती तू। इस तै बूझण लाग रहा है। तन्ने बेरा है ना, सासू तो माटी की भी बुरी होया करे है। अर मन्ने बेरा है, चैन तै टुकड़ा भी कोनी खाण देंदी होगी इसने। अर उसने देख, अर बेटा, तू चिंता ना कर, तेरा घर सै, किते कोनी जाणा, उसने मैं अपना आप देख लूंगी। आण दे उसका फोन, अर भेजण दे अपने बेटे ने, फेर बताऊंगी उसने मैं। इतना गरम कोनी होया करते, एक बार फोन करके बेरा तो पाड़ेंगे। के फोन कर ल्यूं जी, मेरी बेटी बताण लाग रही सै, मेरी बेटी झूठ बोले किमे? अर माँ, नू कहे, आए गए घरां के आगी, जब खानदानी घर के ल्यावै ने, सारे काम आगा आगा करे। हे भगवान। नू किस तरह कह दी उनने? हाँ भाई, नू ए कहवे मेरी सासू। फिर तो वा ए रहेगी। देख भाई, यो पाणी जा लिया है सर तै ऊपर, अर मैं थारे तै कहण लाग रही सूं, इब या छोरी कड़े ही ना जागी, अपणे घर नै रहेगी। अर जितने मैं नाक तै आड़ै लिकटियां नहीं कढवा दूं, उतना मेरी छोरी नहीं घालूं उड़ै। मैं जाऊंगा, ठीक सै, मैं देखूंगा उनने। और भाई, तन्ने एक बात और बताऊं के, तेरा जीजा और छोरी ने पसंद करया करदा, अर या बात उनने अपणे आगे बताई कोनी। हे भगवान, और बड्डी बात हो रही सै, अर हमने बेरा ही कोन्या। अरे वो देख ले, घर ने लुगाई होंदे होंदे भी अर बाहर गू खाण लाग रहा सै। अरे रुक तो जा। पूजा, थमने के बेरा, बेटे वो दूसरी तो बात करे है। जितनी बुद्धि होगी ना, उतनी बात करेगी। इसने नहीं बेरा लागा, किस पड़ोसी ने लागेगा? ब्याह राखी सै उसके गेलिया। देख ले माँ, आई ने टेम कितना होया? 5-10 मिनट होई होंगी। नूने तो वे गैल्यां पड़ रहे हैं, अर आड़ै आंदे भाभी पड़ गई गैल्यां। पूजा, पूछे तो बेबे, इसी के बात होगी, अर हम बेटे तो ही बात करांगे। देख ले माँ, भाई की बात। देख ले के पूजा, ठीक है, बटेऊ तै बात करांगे। के ठीक कहो सो तम, मन्ने नू बताइयो। अरे ना भाई, कोई जरूरत कोनी उससे बात करण की। बस इब मैं उसकी मार ए खाई जाऊंगी के? या रो रो के अपना दुख बतावै सै। अर आड़ै ये देख लियो भाई अर भाभी, सही बात कही है किसी ने, जिब लालत आली गेल ना आ जाए है ना, वे उनके होके रह जाए हैं। वो काम तमने कर दिया, पर थाम दोनों है ना, कान खोल के सुन लियो। अर तू भी, इबे इसकी माँ जीवै सै, इबे जिस ढाल मैं कहूंगी ना, उसे ढाल काम होगा। घणा है ना चप्पर चप्पर करने की जरूरत कोनी है, पंचायती ना बणो घणे। माँ, 2 मिनट का गुस्सा ने घर बर्बाद कर दे है। ठीक सै भाभी, थारे सुहाण नी ना तो मैं चल जूंगी, लेकिन उड़ै कोन जाऊं और किते, चाहे मन्ने मरणा आ जियो, आज के बाद इस घर में पैर नहीं टेकूंगी। ए बावली, किसी बात करण लाग रही सै? इनका कहण तै के होवै है? जे नू राखी गई ना, तो तमने भी नू अपणा अपणा घरां भेज दूंगी। ना माँ, मेरी उस तै क्यों तम थारा घर बर्बाद करो? किमे घर बर्बाद कोनी होता ने, बता दी ने तेरे तै। ये भी ने की चलेगी। तम रुको, एक काम कर, पूजा ने ले जा भीतर। जा पूजा, चाय पानी पी ले, जा। यो है ना काम, यो पहला भी तो ले जा सके थी इसने भीतर, हाँ पर भाई। जबान चलानी। अरे रुक जाओ, गरम नहीं होया करते। रुक जा। चाय पानी नहीं आंदी, जूस पिया दिया भाभी ने तो मेरा। जाओ, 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 जाओ पूजा। है रे, थारे दोनों के बीच में एक बेबे सै थारी, उसके दुख तकलीफ में तम काम नहीं आओगे तो किसके आओगे भाई? हाँ, हमने म्हारी बेबे तै बहुत प्यार सै। है पूजा, हाँ माँ। मन्ने तेरे तै या उम्मीद तो कोन्या थी, इतनी कमजोर तो कोन थी मेरी बेटी। अर तू मेरी बेटी होके इतने दुख तकलीफ सहन कर लिए, कम से कम एक बारी घरां फोन तो कर द्या रे। माँ, फोन तो मैं करूँ थी यार, एक दिन फोन कर दी, पकड़ ली उसने, नू ल्या, दे दे फोन। तू किस तै बात करे है, किस तै नहीं, के बेरा के, बस कोनी, बताई भी कोनी जांदी, इसी बात बोल रहा। कमीण ने ना उरे आण दे, मैं बताऊंगी उसने किस तै बात करे है अर किस तै नहीं। घणे दुख दे लिए मेरी बेटी ताई। माँ, अच्छा। ना। देखिए माँ, चा का रंग देख एक बार। मन्ने तो चा मीठी भी कोनी दिखदी। तन्ने घूंट तो भरी कोन्या उसते पहला, क्यूकर के मीठी कोन्या दिखदी? माँ, चा का रंग देख के बता दियो, मीठी अक फीकी। सही कह बेटा। और नू कोनी बेरा पड़ता, देखिए। के बेरा कोन्या पड़ता? देख, जमा सारा पाणी है पाणी, दूध गेरे कोन राख्या इसमें। एक बेरा कोन्या के हो रह्या सै इनके। अरे इतनी कुछ सुणाऊं हूँ, फिर भी कोन्या मानती है। अन्नू, ए अन्नू! हाँ माँ। पकड़ तेरी चाय। माँ। अर दूसरी बणा के ल्या इसने। इसमें ना तो मीठा है, ना दूध सै। के करया तन्ने यो? निरी पत्ती घोल के ले आई। अरे भाभी, सुहाण नहीं तो उए कह दे, मैं तो उए चल जूंगी। पूजा, खाण पीण में भी क्यों? किसी बात करण लाग रही? अर निरी दूध में पत्ती गेर के ले आई मैं थारे खातर। देख ले माँ। जिसी दूध में पत्ती गेर के ले आई सै ना, वो सारा किमे दिखण लाग रह्या है। आंधी कोन्या मैं। अरे हम झूठ बोलां के? ना माँ, थम क्यां झूठ बोलो थे? इतनी देर ये जबान लड़ावां ना, इतनी देर में तो उससे चाह बण जा रे। पर नहीं, तमने तो जबान लड़ाण तै मतलब सै। ठीक है, इब ल्याई बणा के। इब ल्याई बणा के। जितने दो चार बात नहीं सुण ले ना, उतना इनने भी कोने जक पड़े ने। अर मेरे भुका भुका के गला खराब हो जा है। बेरा नी माँ किसी नु आवा, ज्योति भाभी नु आवा। तू चिंता ना करे, तेरी माँ बैठी सै ना, कोई सी भी किम्मे भी काम करे है ना, तो सुणा दिया कर, किसे तै डरण की जरूरत कोनी तन्ने। माँ, उड़ै तो बस यो ही रोला था, मार दिया, पीट दिया करदा, नहीं तो उड़ै चीज तो एक तै एक बढ़िया खाया करते। वो माँ, नू पूछूं थी, अदरक, लौंग, इलायची भी गेरनी या सीधी बणा ल्यूं? अच्छा, कर दी ना वाई बात। इब मैं बताऊंगी जिब तू उसमें गेरेगी। बे घर ने के देखण खातर ले राखी सै? माँ, फिर तम नू कह दोगे ना, इतना सामान बर्बाद करण लाग रही। मन्ने किस दिन कह दिया भाई बर्बाद कर दिया? उस दिन माँ ने बनाई थी म्हारे खातर। तू रहण दे, उस दिन की बात छोड़ दे। इब तन्ने नू बेरा मेरी छोरी आ रही सै, हर एक काम पूछ पूछ के, पूछ पूछ के, बेरा ने के हो रह्या सै, अक्ल नाम की चीज सै कोन्या इनके। बणा ले भाभी, सर दुखण लाग रह्या है। किमे खाण का भी लेके आऊं? देख माँ, पूछ पूछ के तो या काम करेगी। के बात, तेरे घर तै लागे सै के? के तेरा बाप पहुंचा के जा हो रहा है? मेरे छोरे कमावैं सैं, अर इसकी माँ बैठी है, किल्ले के भी आवैं हैं रुपये बे तो। ठीक है माँ, ल्याऊं। ठीक सै माँ, ल्याऊं हूँ। इनने के दोष दे दे, इनके घर में यो ही काम होवै है। कदे किमे कोई चीज देखभाल तो राखी कोन्या, उरै आया पाछे इनने आगे पाछे घणा मिलण लाग गया ना, जिब बात आवै इनने। अर माँ, उड़ै तो हफ्ता आला दिन मटर पनीर बणाया करते। आड़ै देखिए भाभी आंदे ही हो, एक तो आप वो नाक चढ़ागी, एक बार चा ल्याई उसमें। कोई बात कोन्या, तन्ने जो चीज खाणी हो ना, एक बार ऑर्डर करिए, सारा किमे बण के आवैगा। अर मैं देखूं क्यूकर कोन्या बणावै ये। सजना के जरा जी लटे सवार दूं, खुद अपनी नजर उतार लूं, मैं तो सज गई। आड़ै बैठी के? हाँ गी। एक बात बता। हाँ। तेरे तो मन्ने इतनी बेकार राखी है, गुलाबी लिपस्टिक लगाया कर, वा पसंद है मेरे। गुलाबी खत्म हो गई। खत्म होगी? तो फिर मैं किस चीज का नाम हूँ? हैं? ना, फिर ये और कलर बहुत है। अरे तो देख, मेरी बात सुन, मेरे तै बता, सारी चीज ल्याऊंगा। लिपस्टिक की जरूरत सै, अक नैन पॉलिश की जरूरत सै, अक कोई क्रीम सै, और किमे है। और फिर एक बात और बता, देख, ये न्यू के न्यू दांत दिखे हैं धोले धोले, हैं? दवाई कोन ले सके इसकी? अरे मन्ने बता, घर ने ले दूंगा दवाई। तो ये प्रोडक्ट है ना, कोई गलत आ जाए ना तो स्किन पर साइड इफेक्ट हो जावे है। और क्यों कोन समझदे थम? कोई बात कोन, तो वो चीज एक्सपायर भी हो जाया करे, इनकी डेट भी चल जाया करे, फिर और बढ़िया ले दूंगा मैं, तन्ने बताई तो कोनी। बस रहण दो ना, क्यों थम बेफालतू का खर्चा करया करो। और भगवान ने वाए बात जिसी बणा रखी उसी ठीक है। फिर क्या हो गया? वो कुछ ना, कल वो सफाई करूँ थी जब गेट लग गया। अरे देख, तेरे तै कितनी भी समझा राखी सै, इस धंधे में बावली ना होया करे। हाँ, समझ में बात है। किसी बात करण लाग रहे थम? अरे तो इसी बात करूँ हूँ, कमाई के कमावैगी या? तेरे ऊपर तो लगाणी है मन्ने। कमाई सारी मेरे ऊपर ही लगा दे, नौकर लिया, क्यां ना करण दे काम। हद होगी भाई, मेरी बात सुन, रुपये 65,000 लेऊँ हूँ, थोड़े कोन लेंदा। अर जे फिर भी जे तेरे मान ले कॉस्मेटिक का सामान खत्म हो गया, अर जे किते चोट लाग गई, इस धंधे में बावली रही, तो मैं के काम आऊंगा? माँ। चुप हो जा, बता दी ने, तेरे तै घणा बोल लिया है तू। अर के कहो, बहू ने लेण कोन्या जाऊं? काम तो बड़े अच्छे कर राखे तमने, जो बहू ने ले जाओ। चौधरण, एक बात और है, आपने 50 बार या बात कह ली, मेरे के काम बड़े अच्छे कर रखे, तो उस छोरी ने बुला ले ना थारी ने, उरे बेरा पड़ जाएगा। ठीक सै, उसने भी बुला ल्यूं हूँ, अपने मुंह तै कह देगी ना सारी बात, जिब तो मानोगे। हाँ, मानूंगा क्या था? हाँ। मैं तो पहले ही बताना रहा हूँ। पूजा। राम राम बेटा, राम राम। ठीक सो? राम राम। और बात न मानने की होगी, वो माननी जाएगी। बस। ले, बता दे, यो अरे तेरा सुसरा नू कह है, म्हारी कमी बताओ, के बात हो रही है, इसने बात का भी कोनी बेरा। पूजा, बेटा तू अपना आप बता, खाण पीण की, क्या की भी कमी मेरे घर में सै? मेरा छोरा दारू पीवे है, अक और के बैल करे है, तेरा मारा पिट्टी करे, सारी बता दे उरे। हाँ, मारा पिट्टी तो करे है। मारा करता तो कित जा रहे थे तम? बेटा, कौन से दिन तेरा हाथ लाया? क्यों झूठ बोलने लग रही है तू? झूठ बोलते नहीं, तमने शर्म आनी चाहिए। पहर के ये जींस, कोट, पैंट, ये सारा किमे आगे, तम ये सिर में धोले होण आ रहे सै, और झूठ बोलते नहीं, शर्म कोनी आवे तमने? अरे, पर सुन तो लो पहले अगले की। चौधरी, मेरी रुक जा माँ एक बार। बात तो धोळ्यां की या है, अगर धोळे सिर में आए रही, इसमें कोई शक कोनी। फिर के करां, रिश्तेदारी में आओ तो नहा धो के तो आणा ही पड़ेगा। हाँ, नहा धो के आणा पड़ेगा, नहाणा धोणा दिख गया तमने, तमने नू नी बेरा बहू ने घर में किस ढाल राख्या करे। बहू तो म्हारे भी सै, के दे दिखाणे, इतना सा भी खुड़का हुंदा हो तो बेटियां की ढाल राखूं सूं। चौधरी ने एक बात बताऊं, झूठा का और धरती में सुनिया कोई आगड़ा कोनी हुंदा। झूठ कितनी ए बोल लो। राकेश, बेटा सारी बात झूठ बोला है पूजा। अरे के बोले थारा छोरा? आए गए घरां की। अरे आए घरां किसा नाम? तो थारा सही है तो तम थारे दाऊ रहो, मैं कोनी भेजूं मेरी छोरी ने। तो लड़ाई है, हो जाया करे, इस तरह की बात को, बड़ी बात कोनी होंदी, आए गए। छोरा तू तो चुप हो जा, तेरे थप्पड़ा पड़ने वाला बताऊं सूं। और फिर तम नू कोन देखदे, खुद लेण आए हैं अगले। फिर? जब कमी हो तो क्यों लेण आवे ये? तू रहण दे। चौधरी, इन बालकां ने छोड़ो। ईब तम न्यू बताओ, मेरे आए की राखोगे कोनी? मैं तो कोई एक तै राख दी ना, कोई लाख तै, थारे तै बता दी ना, जिन पैरां आए हो, उन्हें पैरां उल्टा हो ल्यो। मैं मेरी छोरी ने कोना घालूं। एक मिनट रुक, पूजा। हाँ भाई। तू बता बेबे, देख तेरी जिंदगी का सवाल सै। हाँ। याद रख ले इस बात ने, आड़े पार भी नहीं पड़ेगी। बता दे बेटा, कोई दिक्कत कोनी। कौन जावे? तेरी माँ गेली है। मैं कोन जाणा। तो तू उम्र भर आड़े बैठी रहेगी के? ए, डट जा, इबे बैठी सूं ना मैं, थारे आगे तो कोनी खांदी आ। राकेश। आगे खाण का ना। चुप हो जा, कह दी ना। बेटा, एक बात सुन लो, राकेश, या तो है बीरबानी, इसने कोई नहीं कहणिया पावै। गाम में तमने 100 आदमी कह देंगे, अक थारी भाण बारणा आगे बैठी, इन्हें घाल दे क्या तो कोनी, जवाब तमने देणा पड़ेगा। सोच लो और समझ लो, या तो पल्ला करके लिकड़ जाएगी, तम पल्ला नहीं कर सकोगे। चौधरी, ये बोली है घणी, भलाई से मैं है, चालदा बण आड़े तै, मेरे छोरे ने सिखाओगा के मेरे खिलाफ भड़केगा ये पे? चौधरी ने एक बात और बता दूं, जिस घर में बीरबानी की चलती होगी ना, उस घर का नाश होना नहीं घणी बार। तू म्हारे घर का होण दे नाश, चालदा बण आड़े तै, खड़ा हो ले, घणी सुन ली मन्ने। ठीक है, कि मैं ना कहूं तो बस। हाँ, जय राम जी की हो रही है। ठीक है बेटा। माँ, सोच ले, पा ठा के आए हैं, खाली हाथ भेजने ठीक कोनी। पूजा, तेरी जबान उरे चालण लाग रही इतनी, उड़ै तो के करती होगी तू? ए करती होगी के? इबे कोन देख्या? आप ही तो अपनी सासू आगे कोनी बोलते, या सुसरा आगे इतनी बोलण लाग रही थी। शर्म लिहाज का खोजे कोन जमा। ओहो, ये देख ल्यो शरीफ जादियां, सासू आगे बोलदी कोन्या। मन्ने कोनी बेरा के? अरे अपनी जबान ने लिचली डाट ल्यो। मेरी छोरी ने जिस ढाल मैं कहूंगी ना, उसे ढाल करेगी। तमने जबान लड़ाने की कोई जरूरत कोन्या है। बेरा नी माँ, जबान ने कोन डट रही, चोपर चोपर लागी रह। मौसा, देख, जो भी भीतर होया है ना, मैं इस खातर माफी मांगू हूँ। इब नू के भाण की जिंदगी खराब करी जा है, अर मार ने भी कोन रोक सकूं। मौसा, मैं सारी चीज देख आया उड़ै जाके, थारे घर में किसी प्रकार की भी कमी कोनी। बेटा, तेरी बात बढ़िया है, अर तू समझे है सारी बातां ने, मन्ने इस बात का बेरा है। हाँ, तू मजबूर है, तेरी चालती कोनी। और दूसरी बात, मैं तो तन्ने कह सकूँ हूँ, क्यों स्याणे माणस कहा करें, अक लुगाई के गुद्दी पाछे मत हो, चाहे वा माँ हो, चाहे भाण हो, चाहे घरआली हो, कोई भी हो। दूसरी बात, तू इस बात ने माड़ा भी दिमाग में ना सोचिए, अक मैं घरां जाके ने ये सारी बात बताऊंगा। क्यों मन्ने, हाँ। और या उम्मीद है मौसा मन्ने। तो एक काम कर, तलाक ले ले और घरां बैठ जा उम्र भर तई। मेरी बात सुन ले, जे तलाक वाली बात भी आगी ना, तो तलाक भी करवा दूंगी, पर मेरी बेटी दुखी कोन देखी जा मेरे तै। अरे ये तो मेरे भाई और सूधे मिल रहे, तमने ज्यां तै बात आ रही है। जिबे तो बात मारे सै नहीं है, इनने के बेरा, इनके भी सवेरे सांझ उठते बैठते ने पड़ती हो ना, जिब बेरा लागे। और 100 बारी समझा राखी सै, ना बोलिया करो ना, पर नहीं, कुत्ते की ढाल जबान चलानी चलानी इनने। हर एक बात सुन ल्यो मेरी, चाहे कितना जोर लगा ल्यो, ये मेरी बेटी का घर सै यो, मेरी बेटी तो उरे ही रहेगी, तमने काढ सकूं तै मैं। बेबे, एक बात था। या पूजा काम करके आई हो, सही है के? ए, के सही सै? मन्ने तो यार, कह दो फिर मैं आड़े फुट्टे आँख ना सुहांदी, फिर के करां? माँ की छोरी सै, झेलणी पड़ रही है। न्यू की न्यू कॉपी सै अपनी माँ की, कह देंगे तो फिर वा ए लड़ाई होगी। अर एक बात और जीजी, उसका सुसरा आया, देख सिर पर कितनी चढ़गी माँ। अर रही सही पूजा भी, शर्म को आई ना उसने, मेरा सुसरा लागे है। हाँ, शर्म करे थी, जबान टूट रही इनकी। हाँ, मन्ने मार और वो भी नखरे इतने करेंगे, गिट भी ले हैं, और फिर न्यू कह दे इनमें या कमी सै, पेट का पेट भर ले हैं। ठोक ले हैं चित्तो। अरे या टिंगरी भी इसी बनेगी, या भी इन बहुआं ने देख के राजी ना होगी, जे इसके आगी तो कोई। बन के जागी, दिखणे लाग रही सै। एक बेर रूंग छोड़ राखे आपकी माँ का। छोड़ रखे हैं, जीना दूभर कर रख्या। बेरा ना कद चाल के जागी, कद पैंडा छूटेगा इससे। लागता तो कोनी, या तो मन्ने लागे उरे खुट्टा जमावेगी। इसका के पैंडा छूटेगा, इसकी माँ रही फिर। सही बात है, एक थोड़ी थी छाती फूकण ने, एक दूसरी और आके बैठ गई। या भी दूसरी सासू बनने हो रही है। न्यू है भी, चलो कोई ना, आ जा, रह जा, लेकिन छोरी छापरी है ना, राजी खुशी आया करे ना, जिद अच्छी लाग्या करे, और लड़ाई करके कुण आया करे सै? अरे एक रोटी और ल्या। और भी कुछ चाहिए के सब्जी सब्जी? हाँ, सुनेड़ी हो रही है, कड़े जा रहे सारे? माँ बाहर ने जा रही है। माँ तो बालां धोरै जा रही होगी। और के? उसने दियो एक काम है भाई। हाँ, और बाप प्लाट में जा रही है। और पूजा गेले? पूजा गेले जा रही है ना, वो एक काम। अच्छा। हाँ। ले के पानी ले तू। चल रोटी खा, छत पे चला हैं। ठीक। छत पे बैठे हैं थोड़ी देर। हाँ, ठीक सै। मैं गैस बंद कर रही हूँ, हैं? ले, मन्ने दे दो, मांज दूँ ना। पाछे मांज लिए। अच्छा। चला। आजा, छत पे चलना है, थोड़ी देर बैठा हैं। चल। मैं बनाऊंगी ना ठीक, मेरे खिलाफ बोलो थी ना। बात बताओ। हाँ। मैं थामने नाटू नहीं थी कि मैं आप दे आऊंगी सीलनी। तो दुखी हो गया रे, मैं चाल पड़े तो क्यों हो गया? मैं तो फिर गेले जाना जरूरी था मिलण ने, के थारी बुआ की छोरी सै वा। तेरी का कमेंट बाजी तो कर रहे हैं। जी लिकड़िया जा, रोटी ले साइड दे। इब ले आई, बैठो थम। सुनो के? हाँ। रोटी तो कोनी दिख, बनाई कोनी आज। रोटी कोनी? हाँ। अरे भूख लाग रही मन्ने। तो मन्ने ही बेरा भूख लाग रही है। 1 मिनट रुक जाओ, बोल लूं मैं ज्योति। ज्योति, ज्योति, या बेरा ने कित जा रही है? हाँ जीजी। रोटी कोनी बनाई थी क्या आज? रोटी तो मैंने बना ली। बना ली तो रोटी तो कोनी। रोटी कोनी? हाँ। ना जीजी, किसी बात करो हो, मैंने तो सारा की बना रखी रोटी तो। सारा की बना रखी है, उसमें टिप्पन में एक भी रोटी कोनी, कित गई फिर? एक भी रोटी कोनी। अरे टिप्पन में धरी थी मन्ने तो। तो मैं वाए तो कहन लाग रही हूँ, जे ना बनाई तो मन्ने बता दे, इसने भूख लाग रही, मैं बना के दे दूंगी। और राकेश आओगा, रोले कोन करेगा? वे क्यों रोला करेंगे, उन्होंने तो रोटी खा ली। अच्छा, तो जिदे कोनी बनाई रोटी, थारा पेट तो भर रहा है, थामने औरां ते क्या मतलब है? एक तो ना उल्टी बात थम करो मन्ने। अच्छा, उल्टी बात भी मैं करूँ? खुद का पेट भर लिया और जाओ ची भाड़ में। थम बेरा है, सब तै लास्ट में रोटी खाऊं सूं मैं। बस रहन दे, घर का काम भी कोनी होंदा तेरे पे। क्यों ना होंदा, करवांदी कौन साथ लाग के थारे? हाँ, वो तो दिखण लाग रहा है जिसा करवाओ है। इब नीत में फर्क जो आन लग गया। मन्ने लगा है, थारा मारे है वो तो। एक तो ना घणी ना बोले, छोटी है, छोटी बन के रह। अरे तो सिर पर नाचन लाग रही, इतनी देर में तो रोटी और बना ले रे। तू इसने कौन है? मैं एक तो घर का काम करके आन लाग रही, ऊपर तो फिर घर का भी। तो फिर क्या हो गया? तू बनाओगी कौन बनावे? सिर में दर्द कर दिया। मन्ने पीड़ी रखो सारी हाण, मैं सूं एक इस घर में। भूख से भूख मर गई। मरी मराई से, कलेश तो थारी वजह तो हो रहा है। टाल कर दे। बनानी है तो बनानी। इतने रोट बनाए थे, ठीक है, इतने सारे। तो फिर कड़े गए वे? माँ भी खा के गए उनने। मन्ने बेरा कड़े गए। कड़े। रोटी घाल दे, भूख लाग रही मन्ने। हाँ, दे दो रोटी, दे ही भी इसने भी रोटी। मैं बना रखी। तम क्या तो लड़न लाग रहे हो भाभी, के बात? यो रोटियां का ही तो रोला सै, रोटी बनाई है महारानी ने, our no का बेरा कोनी कड़े है। रोटी आप क्यों रोला करो हो? क्यों? बस रहने दे पूजा, तू के बना देगी? ला मैं बनाऊं हूँ, इसने तो खुआ दी पलोथनी। पलोथनी। भाभी बात सुन, या तो जिसी सै आपां ने बेरा ही है, तन्ने बेरा और मन्ने भी बेरा। और वो देख बड़े बड़े रे कहा करे, अक पूत के पा तो पालना में दिख जा करे, इसका आपां ने बेरा है जिसी सै। और मन्ने तेरे पर बहुत तरस आवे भाभी, और सारा काम तेरी वजह डट रहा है, और जब तू गाम चल जा ना, इस घर का काम भी कोन बने। पूजा, लेकिन रोटी तो मैंने बनाई थी, रोटी कड़े गई? रोटी राटी छोड़ दे ना भाभी। बात पूजा या कोनी, लेकिन ले, थाने भूख लाग रही होगी, मैं रोटी बना दूँ, आ जाओ। ठीक है। पूजा? के हो गया भाभी, नू क्यूकर चिमका है? ना बस ना, तू के करे हो रे? मैंने सोची करवा आऊं काम, सारा दिन तू दुखी होई रहे। वा महारानी तो काम का हाथ लांदी कोनी। तो के हो गया, मैं करके आऊं, मैं थी बस यूं करा। ना भाभी, मेरे पे देख्या कोन जांदा, तन्ने तो काम में पहली राखै अर वा बैठी रहे। ना पूजा, ऐसी कोई बात कोनी यार, काम तो वा भी करे है। और भाभी, मन्ने एक बात करनी थी। हाँ। वो तो सोचण की बात है, उनने रोटी खा ली अर बाद में रोटी कोन पाई। पूजा, नो इसने कदे पहला ना करे, पर ले होगी होगी गलती, कोनी बनाई होगी। ये छोटी मोटी गलती तो सै कोनी भाभी, हूँ बाकी थारे बीच में मैं बोलूं भी के, फिर नू कह देगी ननद बोला बीच में। और देख, सोचण की बात तो या भी भाभी, यो भाई तो कमावे 60-65 हजार है। हाँ। मास्टर लाग रहा। हाँ। और तू इस ढाल रहवे, और वो भाई 10-20 हजार कमावे, वो इतनी बनी ठनी क्यूकर? कोई बात ना पूजा, उसने शौक है इन चीजा का, मन्ने शौक कोनी, मन्ने सिर्फ काम का शौक है कि मैं काम करे जाऊं। अर भाभी, यो तो भाई है तेरे गैल, तेरी मेर लेणिया, नी तो तेरी जमा भी कदर कोनी घर में। इसा तन्ने के देखा पूजा? या बात इब की कोनी भाभी, मैं शुरू तै देखदी आण लाग रही हूँ। राकेश भाई जमा छाकटा है, म्हारे भाण भाई तै कदे प्यार ए कोन करया, अर किमें उसकी बन्नो इसी आगी। ना पूजा, तू नू क्यां तै बोलण लाग रही यार, इसा तो कुछ कोनी, प्यार तो करे है वो थारे तै। भाभी, तू रहगी भोली, तेरे समझ में कोनी आंदी, मन्ने लागे है। अर देख, बड्डे बडेरे कहा करें अक अपना काबू साचा कर लेना चाहिए। के कहना चाहे तू? भाभी, मैं नू कहना चाहूँ, देख, वे आपके रुपये तो बरत के राजी कोनी, कोई काम हो ना तो थारे पे रुपये कढवावे है ना। हाँ। फिर वे अपने रुपये जोड़न लाग रहे हैं, आगे अपने बालकां का भविष्य बनान लाग रहे हैं। अर तू नू सोच, कल ना थारे बालकां का के होगा, थारे रुपये गदा गद लागण लाग रहे हैं। पूजा, मेरा तो सिर पाट्या जाए इन बातां तै, पर नू बता दे, इब करणा के चाहिए? तो करणा के है भाभी, अपना भविष्य और अपने बालकां का भविष्य बनाना है ना, तो तमने न्यारा होना पड़ेगा। अच्छा, न्यारा होना पड़ेगा? हाँ भाभी, और कोई रास्ता कोनी। देख, आड़े बैठी सै, तू मन्ने घर ना पाया कर स्कूल में तै आऊं जिब मैं, ठीक? तू नहीं दिखे ना, मेरा कालजा धड़क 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 लाग ज्या है। के बात होगी, इसी मायूस होण आली तो कोनी भाई तू। किमे बात तो बता दे। यो चेहरा आज नू किस तरह उतर रहा है? मेरी बात मानोगे? या कोई कहण की बात सै के मन्ने तेरी के कोनी माननी? ठीक सै तो, मैं न्यारा होणा चाहूँ। न्यारा? है बावली, न्यारा होया करें के? यो तेरे तै किसने पढ़ा दी पट्टी? मेरे तै किसे ने किमे कोनी पढ़ाई। अर जे तू मन्ने खुश देखणा चाहे ना, तो न्यारा हो जा बस। तो जै या बात सै न्यारा होण की, तो तेरी खुशी में मेरी खुशी है। चल करांगे बात। राकेश। हाँ माँ। मैं सोच में पड़ रही हूँ, उसी सोच में तू सै के? हैं? नू बैठे तै पार कोन पड़े भाई। इस छोरी के बारे में भी सोच लियो किमे, के करणा सै के नहीं। हमने तो सोच राखी माँ, सोचनी तन्ने है, तू सोचती ही कोन्या। तो बेटा माँ सूं मैं, नू बता, उस दलदल में कुकर भेज दूं इसने? हमने जाके देख्या उड़े। के देख्या के नहीं? हाँ। कोई बात कोनी जो वो बोले। के हो गया? माँ। बोलो। न्यारा होणा हमने। न्यारा होणा है? अरे के बोले है? न्यारा होणा है? न्यारा होणा भाई। एक मुसीबत पहले थी, एक दूसरी और। हमने कोनी बेरा इस बात का, रोज जूत बाजण लाग रे घर में। बावला, नू तो देख लियो अपणे घर में हो के लाग रहा सै, हैं? छोरी पहले तो घर ना आके बैठी सै, अर इब थारे के भूत बड़ गया, न्यारा होण आला, क्यां का जूत बाजे सै थारा? तो माँ नू तो देख ले, टेम पर टुकड़े नहीं मिलते हमने, हैं? जो कमाई सै वा गेल की गेल हो जाए है। तो भाई थारे दोनों की लुगाई आ रही सै, टेम पे टुकड़े क्यां तै कोनी मिलते? माँ, एक बात बताओ, काम तो थमने बांड्या था ना, मेरा हिस्सा प्लाट का काम आया था और वो मैं करण लाग रही हूँ, तो इसका हिस्सा घर का काम है तो वो कोन कर सकती के या? मैंने कौन सा काम ना करया? सारा दिन तो बांदी की तरियां लागी रहूं घर ने। तम दोनों डटो कोन्या के? अरे घर ने के होण लाग रहा है, नू देख लियो, छोरी घर ने बैठी सै, अर तम ये छोटी सी बात पे न्यारे होण की बात करण लाग रहे। या चीज इन्ने दिखदी कोनी, मैं अर माँ परेशान हो रहे हाँ। भई छोरी का के करां, के करां, के करां? करो के के? ऊपर तै एक मुसीबत और ल्याके गेर दी। तो फिर घर ने भेज दो, और के करणा सै? अरे न्यारे हो जियो यार, पाछे हो जियो। तो फिर नू बता ना, महीने गुजर झगड़े में बड़े रहां के, हमने भी म्हारा बालकां का भविष्य कोन दिखदा के? हैं? इब बालकां का भविष्य, जो नहीं होया ना, उनका भविष्य देखेंगे पहले ये। अर जो बालक घर नै सै, उनकी कोई चिंता कोनी इननै, वे थारे बालकां बराबर ए सै। बालकां बराबर है ना, मैं उस दिन कही थी ना, अर मौसा लेण भी आ रहा था, तो थमने भेजी क्यों ना? एक बात बताओ, जो उसमें जो दुख तकलीफ पड़ रहा है, वो थारे में पड़ रहा हो, फेर तम डट जाओ के? तम भी अपना घर देखो। कुछ कमी है ना, खुद में भी होया करे। भाभी, हम कर लेंगे बातचीत, समाधान करते हैं एक बार छोरी आला, उसके बाद में तमने न्यारा होणा तो हो जाइयो। जाओ, अपना काम करो जाके। ठीक सै भाई, तम तू और के सुणन लाग रही है, कर ले तेरा काम जाके। वे कासण धरे नुक्कड़ नू, मांज ले उन्नै। ठीक सै, अपने बोल बतला लियो। बीच में पहले आगे खड़ी हो जाएंगे। ए भाई। रेडे काम। राकेश। माँ। हाँ। कह तो जीतू ठीक था, या मेर है ना, गलत थी। तन्नै बहुत मेर ली छोरी की। जो मर्जी हो देख, माँ सूं एक, अर माँ का तन्नै बेरा ही होवै है, बेटी का दुख कोनी देख्या जाणै, सीधी बात सै। माँ, छोरी का घर बसाण में है ना, माँ पूरी जिम्मेदार होया करे। चाहवै तो बर्बाद भी कर सकै है, चाहवै तो आबाद कर सकै है। बेटा, मानूं सूं के छोरी का असल घर ससुराड़ में होया करे है, पर नू बता, उड़ै कुकर घाल द्यूं, इतनी लड़ाई करण लाग रे, मारपीट करण लाग रे, जे मेरी छोरी नै मार दे तो? चलो माँ, फिर तो देखांगे किमे न किमे समाधान तो ये भगवान के ऊपर छोड़ना पड़ेगा, जो भी होगा वो हो जाएगा। हेलो, मैं फोन काटण लाग रही, तेरे समझ में कोनी आंदी के? अगर अगला बंदा फोन काटे तो वो बात कोनी करना चाहता। हाँ, हाँ, घाल दिया था बाबू, फिर कोनी आई होंगी मैं। अर इब तो घाल दिया, आज के बाद बाबू ना घाल दिए। फिर माँ बीमार हो रही तो मैं के करूँ? कर ले सेवा, माँ तो तेरी, मेरी तो कोनी। ठीक है, वो के तेरी भाण? हाँ, कढ़वाई थी मन्नै। तेरे पे जो होंदा वो कर ले, अच्छी कढ़वाई। भाण कढ़वा दी इसकी। अर माणस अर माणस का बीज हो ना, आज के बाद मेरे फोन पे फोन ना कर दिए। अर तू एक बात बता, हाँ, फेर क्यों करा मेरे भाई और धोरै फोन? इब तो कर दिया है, आज का बाद मेरे भाई और धोरै फोन ना कर दिए। साले सूले कुछ भी कोनी, फोन काट दे, ठीक है? समझ में कोनी आंदी। ओहो, देख, जमा जिद्दी का पक्का, फोन पे फोन करे, इसका तो मैं बैकलिस्ट में दे दूंगी। जीतू और जीतू की बहू तो आगे बड़ में, ये तो न्यारे होण के कहवै हैं। और जे राकेश और राकेश की बहू बड़ में आ जाए ना, फिर ठीक को काम। राकेश आली बहू घरां चल जाएगी दो एक महीने पाछे, फिर इसे कान भरूं, इनका तलाक के हो जाएगा। फिर सब किमे मेरा, मेरा राजपाट, जुकर मैं कहूंगी नुए बनेगा। सही मौजे मौज। अच्छा, तू कह वो ही बनेगा? ना माँ, उसका फोन आया था थारे जमा। शर्म आवै तन्नै? हैं? शर्म आवै सै के? माँ, इसी तो कोई बात कोनी, फोन पे फोन करे, मैं जा तो उस खातर कहूँ थी। चुप हो जा, माँ सूं तेरी, अर सारी सुणी है मन्नै। अरे बेशरम, ये काम करण तै पहला तन्नै थोड़ी बहुत भी ना सोची। तेरे खातर मन्नै अपणे बहुआं अर छोरे तै कितनी सुणाई है, अर तू इतनी गिर जाएगी। माँ, मेरी बात तो सुण। के सुण ल्यूं? जो मन्नै सुणनी थी और सुणानी थी ना, वो मन्नै आज सुण ली अपणे आप तै। अरे, जितनी तू भोली दिखै है ना, उतनी सै कोन्या बेटा, सारी समझ में आगी मेरे। अरे, वो चौधरी देख, देवता आदमी सै। अरे, मन्नै उसके घर आए की बेइज्जती कर दी, उसतै बैठ के एक घूंट पाणी भी कोनी पीण दिया मन्नै, सिर्फ तेरे खातर। सही कही है, बेटी के प्यार में इतना भी आंधा नहीं होणा चाहिए कि अच्छा बुरा सब किमे भूल जे। मेरी अकल पे पर्दे पड़ रहे थे, जो मैं बस सारा किमे भूल गई थी, पर खोट तेरा भी कोन्या, मेरा ही सही हो। जो काम मन्नै करया, वो ही तन्नै कर दिया। भूल गई थी ना कि जो जिसा मैं करूंगी ना, उसा तो मेरी औलाद ने करना ही करना है, पर इब नहीं। राकेश, बेरा कोन्या ये भी के करण लाग रहे सै? माँ, क्या हो गया? क्यों क्या माँ? होणा के था? बूझ लियो इसतै। बस नू लगा ले, तेरी माँ के आंख्यां पर जो पट्टी बंध रही थी ना, वो हट गई आज। माँ, तुमने मेरी बात पे यकीन कोनी करया। हमने बेरा है, इसने उड़ै करे के है। छोरी धक्के मार के कढ़वा दी घर तै। के कहे बेटा? अपणी नणद घर तै कढ़वा दी? कढ़वा सकै है बेटा या। अर तू सही कहण लाग रहा है। मन्नै तेरी बात सुणी ए कोनी, ना उस पर विश्वास करया। जे विश्वास कर लेंदी तो आज इसका घर बसा बसाया हुंदा। माँ, पूजा माँ मन्नै भी खारी को लागदी, पर मैं भी न्यू सोच्या करदी कि इसका घर बसा बसाया रह जा, ज्यां तै टोक्या करदी इसनै। अरे माँ, जब इसका ससुरा आया गया था, तो उसका मान कोनी राख्या थमने। सही कहा बेटा तू। अर माँ, न्यू कहा करे, बेटियां घर नै माँ बसवा भी दिया करे और उजड़वा भी दिया करे। बस भतेरी सुण ली थारी। आड़ै तै बढ़िया तो उड़ै ठीक सूं मैं, ठीक है? यो रास्ता पड़ा, जा, हमने कोन्या जरूरत तेरी। अर दोबारा मुड़ के इस घर में पाँव ना धर दिए, बताऊं सूं, नी तो पैरां नै काट गेरूंगी। बैग ले दे। जुकर ताम चपर चपर बोलो, नू तो वे भी कोनी बोलते मेरे आगे। हाँ, बेरा सै मन्ने बेटा, कोनी बोले वो। मन्ने कोनी बैग की जरूरत, बिना बैग चल जूंगी मैं, ठीक है? अर थारी बहुआं ने पहरा लियो वो कुर्ते, जुण से मेरे बैग में है। अर आग पाछे जमा नहीं आऊं। ना, कोनी तेरे बिना म्हारी खीर अड़ै खिंडदी नै। देख ले आकड़ इसकी। करड़े काम हो गए भाई। के करड़े काम हो गए, सारा खोट मेरा ए सै, किसे नै कोई दोष कोन्या। सही कही इसने, माँ चाहे तो बेटी का घर बसा भी दे अर उजाड़ भी दे। है जो औरां माँ की ढाल मन्ने भी करया, अपनी बेटी पे विश्वास करया, लाड लडाए, वो ही काम उसने कर दिया। पर बेटा, हो सके तो तम अपनी इस माँ ने माफ कर दियो। माँ, किसी बात करण लाग रही? तमने तो हमेशा माँ ही बना के राखी, पर मैं माँ कोनी बन के रही ना, सासू वाला ढिंढोरा दिखांदी रही। पर आगे तै इसा कोई काम कोनी होवे। मन्ने बेरा सै कि मेरी बहुआं लाखां में एक सै। अच्छा, मान लिया के? हाँ। बहुत बढ़िया है, लेकिन एक समस्या और होगी। के? ये भी न्यारे हों हैं, अर पूजा भी नाराज होगी। ए, यो जूता दिखा सै? इतना दिन तो नू मारूं थी, अर इब किसी ने न्यारा होण का नाम ले दिया ना, तो नू पड़ेगी। ना, बोलो, न्यारी होगी? वहाँ का तो रहोगे।